जय राजस्थान, जय राजस्थानी। राजस्थानी मध्यकाल री आपां बात करां, मध्यकाल रो जको साहित्य है, वो साहित्य री सृजन धारा रे कारण, वो री श्रेष्ठता रे कारण, वो री बहुलता रे कारण राजस्थानी साहित्य रो मध्यकाल स्वर्ण जुग मान्यो जावे। राजस्थानी में वे कालखंड रे मांय एक हूं एक श्रेष्ठ कवि होया। आशाजी बारठ, ईश्वरदास जी बारठ, मेहाजी बीठू, सूजाजी बीठू, डूंगरसी रतनू, करण रतनू, दूदाजी आसिया, मुरीद जी ददवाड़िया, एक हूं एक श्रेष्ठ कविया, एक हूं एक श्रेष्ठ। सूजा बीठू नगराजोत, मतलब एक हूं एक इदका। आशाजी बारठ वे टेम रो नामचीन नाम है। हालांकि उणांरा जका समकालीन कवि है, चाहे पृथ्वीराज जी राठौड़ है, चाहे सूजा बीठू नगराजोत है, चाहे मेहाजी बीठू है, चाहे ईश्वरदास जी बारठ है, चाहे जाडा जी मेड़ू है, उणांरे माथे काम होयो है, बहुत ज्यादा काम होयो है। लेकिन आशाजी माथे काम होयो वेला, लेकिन म्हारे आज तक देखण में नी आयो। आशाजी माथे बहुत नगण्य काम होयो। आशाजी श्रेष्ठ कवि है, उणांरी भी खूब रचनावां हैं, गुण निरंजन प्राण, लक्ष्मणायण, बागा वियोग, सूर सतै या सूर सतसई, राव जैतसी रा छंद, गोगाजी री पौड़ी, मालदेव रा कवत, उमादे रा कवत, और शताधिक कूं ऊपर डिंगल गीत तो म्हां जेड़े अकिंचन पड़िया है। तो आप जेड़ा जके शोधार्थी हो, जके शोध करणिया, वां तो वां ज्यादा गीत पड़िया होई। आशाजी रो जन्म भादरेस गांव, जको साहित्यकारां री जन्मस्थली रह्यो है, उठे गादूजी री वंश परंपरा में दीताजी रे घरे आशाजी बारठ रो जन्म होयो। दीतावत मालम धनी न सो जाणे संसार, नाथूसर मथुरा नगर न आसो हर अवतार। दीतोजी भी आपरे टाइम रा राजस्थानी रा डिंगल रा बहुत दिग्गज कवि हा। उणांरो एक छंद म्हारे संग्रह में भी है, ऊदो चंडिका आद अपार अपारा, चामुंडा जी रो छंद है। और भी उणांरी रचना होवेला, म्हारे एक ही रचना ध्यान में है उणांरी। आशाजी है पांच छह भाई, एक उणांरी बहन देपू रो भी नाम आवे मारवाड़ री परगना री विगत में। वर्णन आवे के नागौर रे नवाब आशाजी ने गुगरियाली, छीलो आद गांव दिया और जद नागौर ने राव मालदेव जी सर कर ली, हरा दीनी, नागौर माथे मालदेव जी रो शासन हो गयो, तो वो टाइम उणांने दियोड़ा गांव जब्त कर लिया। और मालदेव जी कह्यो कि भई गांव जका नवाब रा दियोड़ा गांव मैं मानूं कोनी, पाछा म्हारे दियोड़ा गांव लेणा पड़ी। आसोजी कह्यो कि एक बार दे दिया, चाहे नवाब देवो, चाहे राजा देवो, चारणां ने गांव दिरीज गया, मतलब दिरीज गया, पाछा मैं नहीं लेऊं, इज गांव रेला म्हारे कने। वो धरणो दियो, मालदेव जी बात मानी कोनी, वो कटारे खादे। वो कटारी खावण में उणांरी बहन देपू भी भेळा, जका खांड आसिया दलोजी ने परणायोड़ा था, वो भी भेळा था। जद वो कटारी खादी तो मालदेव जी उणांरी बात मान लीनी और पछे वां जका राणी है उमादे जी, उमादे जी उणांरा हीड़ा किया, उणांरी सेवा की, उणांने मरण नहीं दिया। उमादे जी रो राजस्थानी बात साहित्य में, राजस्थानी लोक साहित्य में, राजस्थानी साहित्य में उच्च स्थान है। उणांरी आपां बात करां, उमादे जी जैसलमेर रा जका रावळा लूणकरण जी उणांरी बेटी है और 1593 में मालदेव जी रे साथे उणांरो शादी हुई। उमादे जी री माँ जका सोढी जी है, उणांरी एक दासी हती भारमली, वा अति अनध्य सुंदरी होती, रूप री रंभा हती, और उवे रे रूप लावण्य माथे मालदेव जी रीझ गया। और मालदेव जी रो रीझणो और उमादे जी रो वो खीजणे रो कारण बणियो। उमादे जी अठे तक प्रण ले लियो कि मैं अगर मालदेव जी रे माचे आऊं तो म्हारे बाप रे माचे आऊं। और वो ता जिंदगी, ता जीवन उमादे जी पति हूं रूठणो राख्यो। लोग तो आ कहवे कि भई उमादे जी सुहाग रात रे दिन ही पति हूं रूठणो कर लियो, लेकिन मारवाड़ री परगना रे विगत में लिख्योड़ो मिले कि 1595 में उमादे जी वो रूठणो कियो और 1604 में वे आपरो जको खोळायत बेटो राम, उवे साथे केलवे गए परा और केलवे ही जद 1619 काती वदी बारस रे दिन मालदेव जी रे स्वर्गवास रो समाचार उठे पूगो, तो वो काठां बैठ अन पति रे साथे स्वर्ग पूगा। उवे माथे आशाजी बारठ कवित लिखिया। लेकिन मैं एक बात आपऊं यूं साझा करणी चाहतो कि आशाजी ने लेन लोगां बहुत भ्रांतियां फैलाई। कुछ लोगां फैलायो कि भाई, उमादे जी रूठणो कियो तो जकी मालदेव जी हा, वो ईश्वरदास जी ने मेलिया और दूजोड़ी राणियां ही वो आशा जी ने मेलिया। आशा जी ने आ कहर मेलियो कि बादशाह, आप कीकर करन उन्होंने पाछा मेल दिया। आ बिल्कुल निराधार है, निराधार गप है। आशा जी बहुत त्यागी हाँ और आशा जी रा और उमादे जी रे एक दूजे रे प्रति आदर, स्नेह, सम्मान बहुत हो। तो आ बात भी उन्होंने पाछा मेल दिया, एड़ो जघन्य अपराध आशा जी नहीं कर सकता। बहुत त्यागी पुरुष है, बहुत धार्मिक पुरुष है, वो परंपरा ने जानने वाला पुरुष है। आशा जी उमादे ने तो आपरी पुत्रीवत मानता, तो बे एड़ो बात सोच ही नहीं सकता। भारमली ने लेर भी लोगां री कई कई अलग अलग धारणावां है। कुछ कहवे कि वो सोढ़ी जी री दासी है। एक जगह मैं पढ़ियो कि आ जकी भारमली ही, वा रावल जाम री डावड़ी, और रावल जाम आसाजी ने दी, और आसाजी राव लूणकरण जी ने वा डावड़ी दी। अभी मैं पढ़ी हूँ, वरदा रे किणी अंक में छप्योड़ी है, मैं आपने कणी अंक सहित वा बात आप साझा कर दूँलो। तो लेकिन जको भी हुआ, वा जैसलमेर राज परिवार री दासी और बहुत सुंदर ही। बाद में जैसलमेर री राणी, हाँ, राव लूणकरण जी री कोटड़ियाणी जी, वां आपरे भतीजे बागे ने कह्यो कि ईरे कारण हमारे बड़ो दुख हो गयो। आ दुख रो कारण है, भले भी कोई दुख रो कारण बणी, ईरे वास्ते तू इने अठे अपहरण कर या इने नठाण अठे ले जा। तो बाद में बागो जी, बागो कोटड़ियो वन ले गयो। अब ये आगे एक और प्रसंग चाले कि कुछ कहवे कि राव लूणकरण जी आसा जी ने कोटड़े मेलिया, भारमली ने पाछी लावण ने जैसलमेर। कुछ कहवे कि राव मालदेव जी आसा जी ने मेलिया बागे रे उठे लावण ले आई है, भारमली ने लेर आ। जको भी हो, लेकिन आसा जी गया उठे जरूर आ। अब लोग कहते भई आसा जी जैड़ो त्यागी आदमी क्यों गयो? क्योंकि साचो मित्र सचेत कयो कामन करे किसो, हरि अर्जन रे हेत रथ कर हांक्यो राजिया। अब राजावां रा कहणा करणा पड़ता न, एड़ी मित्रता है, वे नट भी कोन सकता, तो वे उठे गया। और जद बागो इतो दातार हो, बागो इतो उदार हो, मन रो इतो मोटो हो कि वो अगर आसा जी प्राण मांग लेता तो नटतो नहीं। तो बागे ने ठा लाग गयो कि भाई आसो जी आ भारमली मारे मांगी। तो वां रात दिन वां री सेवा माथे सेवा, वां रा हीड़ा माथे हीड़ा, वां इता कोड किया कि आखिर में आसो जी समझ गया कि भाई बागो भारमली रे वास्ते सब कलाप कर रियो कि मैं मांगू नहीं। तो वां एक दूहो कह्यो कि जह तरवर जह मोरिया सह सरवर जह हंस, जह बागो जह भारमली न जह दारू जह मंस। कि जठे बागो है उठे भारमली रहला। बाद में जद उमादे मालदेव जी रे स्वर्गवास रे समाचार पूगा, उवां काठां बैठन पति रो संग कियो, तो आसा जी वे एहसान रे बदले में उमादे जी रे त्याग ने अनुपम मानता थका 12 छप्पे कह्या, और छप्पे एक एक हूँ इदका है। उवां कह्यो कि मंदोदर मेलियो राण हेकलो रावण, कि मंदोदरी रावण ने कितो प्रेम हो, लेकिन वो एकले नी मेलियो। कि मंदोदर मेलियो राण हेकलो रावण, कूंता पिंड नरेंद्र रहे बोलाय विचक्षण, कान मरण गोपियां काठ भग साथन कीधो, अन कौशल्या दशरथ देव ने हाथां दीधो। पांतरे इते मोटे परब, आसन मुख झाळां सहे, अर माल रे साथ हूती सती, कथन प्रेम उमा कहे। कांई कह्यो, वो कहे, जैण लाज हम्मीर, मुओ जूझे रणथंबर, अन जैण लाज चुंडराज, मुओ नागाण तणे सिर, अर जैण लाज मूळराज, अने दूदो जेसळ गिर, जैण लाज पातल, मुओ पाबागढ़ अंतर, बड़ धड़े लाज बंधन रहे, बड़ धड़े लाज बंधन बहे, अन करण सुता कुळवट करे, सह मिलो आज उमा सती, माल राव कारण मरे। यानी आसो जी कह रिया कि जकी लाज रे वास्ते हमीर रणथंबर माथे जूझन वीरगति प्राप्त करी, जकी लाज रे वास्ते नागौर माथे राव चूंडे जूझन वीरगति प्राप्त करी, जकी लाज रे कारणे रावल पताई पावागढ़ माथे जूझन अमर हुओ, वीरगति प्राप्त करी, और जकी लाज रे कारणे भाटी मूलराज और रावल दूदो जैसळ गेर माथे जूझन वीरगति प्राप्त करी, वही लोक लज्जा रे वास्ते, वही स्वाभिमान रे वास्ते, वही त्याग रे वास्ते उमादे आपरे पति रो साथ कियो। एड़ा महामनस्वी, एड़ी उमादे जी रे विषय में तो आ चाले कि भाई पति हूँ रूठणो करो तो उमादे भटियाणी करे ज्यूं करीजो। यानी या तो रूठ्या मत, और रूठो तो ऊड़ा रूठिया, 5 मिनट में राजी ने 5 मिनट में बिराजी, एड़ा मत करिया। आधे धुर बैसाखां डोली दीनी न आधे जेठ उथापी, एड़ो मत करिया आप। रूठो तो बियां रूठिया, और नहीं तो रूठिया मत। आज की स्त्री विमर्श री बात कर रिया है, उन्होंने उमादे जी हूँ भी थोड़ी सीख लेणी चाहिए। वो आपरो स्वाभिमान कियां कायम राख्यो, वो आपरो तप कियां कायम राख्यो, वो सुख ने, वैभव ने ठोकर मार दी, लेकिन स्वाभिमान ने ठोकर नी मारी। वो आपरी लाज, साईं तोसूं वीणती है दोय वेळा रख, जीव रखे तो लाज रख, लज बिन जीव न रख। साईं तोसूं वीणती है दोय वेळा रख, लाज रखे तो जीव रख, लज बिन जीव न रख। के तू ए दोनों भेळा राखी, लाज राखे तो मारो जीव राख, और लाज नहीं राखे तो जीव मत राखी। तो वां आपरी लज्जा री रक्षा करी, आपरे तेज री रक्षा करी, आपरे त्याग री रक्षा करी, आपरे स्वाभिमान री रक्षा करी, कष्ट उठा लियो, संघर्ष कियो, लेकिन वो झुकिया कोनी, मतलब टूट गया लेकिन झुकिया नहीं। एड़े अड़ग रेवणी महामनीषियां री, महामनीषिणी महिलावां रे चरणां में सादर प्रणाम। और एड़े त्यागी पुरुषां आसाजी जेड़े बारठ रे चरणां में भी सादर वंदन। जय राजस्थानी, जय राजस्थान।